সেখানে মহাদেবী আমন্ত্রিত ছিলেন না। দেবী সতী ক্রুদ্ধ হয়ে পিতার যজ্ঞালয়ে উপস্থিত হলেন। পিতা, পিতা, এই সভায় সকল দেবগণ, ঋষিগণ, গন্ধর্ব, কিন্নর উপস্থিত, অথচ স্বয়ং মহাদেব কেন আমন্ত্রিত হলেন না? কারণ সে শ্মশানচারী, ভিখারী। তার কোনো যোগ্যতা নেই প্রজাপতি দক্ষের সভায় উপস্থিত থাকা। তার আচরণ দেখে মনে হয় না সে দেবতা। কিছু শ্মশানচারী ভূত প্রেত তার অনুচর। এখানে সম্মানীয় দেবতা, ঋষি ও বিশিষ্ট জনেরা উপস্থিত। ওই ভিক্ষুক চালচুলহীন শিবের স্থান নেই এই দক্ষের সভায়। পিতা, পতি নিন্দা শোনা মহাপাপ। আমি আপনার মুখে শিব নিন্দা শুনলাম। এই কর্ণ দগ্ধ হয়ে গেছে পিতা। এমন অনাচার সতী সহ্য করতে পারছে না। আমি এখনই সবার সামনে এই অশুদ্ধ দেহ ত্যাগ করব। সতী, ক্রোধ সম্বরণ করো। এই শ্মশানচারীর জন্য তুমি দেহত্যাগ কেন করবে কন্যা? ওম নমঃ শিবায়, ওম নমঃ শিবায়। সতী, সতী, তুমি ফিরে এসো, ফিরে এসো দেবী। जल प्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाकमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्। जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पावके किशोर चन्द्रशेखरे रचि प्रतिक्षणम्। जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्स्वनामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धुरस्फुरत्वगुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरि। ओलनील पङ्कज प्रपञ्च कालिम प्रभावलम्बिकण्ठ कन्दली रुचि प्रबद्ध कन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे। अखर्व सर्वमङ्गलाकलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भणा स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे। इदानीं नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनो।
শক্তি নাশী দুর্ভগ দলনে জগৎ জননী মহামায়া আলোকিত সবুজাস্ত্র শঙ্খবাদ্যময়ী সুসজ্জিতা মহাচণ্ডী চন্দ্রঘণ্টা মা মহারূপে দেবী অলঙ্কৃতা ওম দেবী চন্দ্রঘণ্টায় নমঃ
সেদিনের এক প্রাগৈতিহাসিক সকালে শ্রীরামচন্দ্র যে দুর্গার বোধন করেছিলেন, স্বর্গের দেব পুরুষগণ যুদ্ধে পরাজিত হয়ে যে রণদেবীকে অসুর নিধনে পাঠিয়েছিলেন, সেই দুর্গাই 21 শতকে নারীর ক্ষমতায়ন। তার মহাতেজ চিরজাগরুক আগুন হয়ে জ্বলে উঠুক মাটি পৃথিবীর প্রতিটি নারীর মধ্যে। दुर्गा देवी नमस्तुते, दुर्गा देवी नमस्तुते, दुर्गा देवी नमस्तुते। कात्यायनी महामाये खड्गवाण धनुर्धरे, खड्गधारिणी श्रीचण्डी दुर्गा देवी नमस्तुते। वसुदेव सुते काली वासुदेव सहोदरी, वसुन्धरा श्रिये नन्दे दुर्गा देवी नमस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी, योग सिद्धि करी शुद्धे दुर्गा देवी नमस्तुते। शंख चक्र गदा पाणे शांजायत वाहने, पीतांबर धरे धन्ये दुर्गा देवी नमस्तुते। ऋग्यजुस्सामार्थबाण चतुस्सामन्तलोकिनी, ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमस्तुते। सृष्टिनाकुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी, विष्णुरूप धरे धन्ये दुर्गा देवी नमस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः, सर्वकामामवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति। दुर्गा देवी नमस्तुते, दुर्गा देवी नमस्तुते, दुर्गा देवी नमस्तुते, दुर्गा देवी नमस्तुते, दुर्गा देवी नमस्तुते। इति श्री दुर्गाष्टकं